प्यारे अमर राय सिंह राजपूत जो ही खूबसूरत नज़म ॿुधाए सघो त ॿुधायो असांखे, ॿुधाए सघो त ॿुधायो असांखे, वञूं किथ खुदारा छॾे हिन वतन खे, जो महके बदन में, जो टहके रगन में, जो सुॾके अखियुनि में, जो मुरके निंडनि में, जो तड़पे ॾुखनि में, जो गरजे गगन में। इहो देस दिलबर, इहो देस दिलबर, ॾींहों की टकनि में अवी हथ विझो था दंगन ऐं नंगन में। असीं था पुकारियूं गूंगे गगन में, ॿुधायो असांखे अड़े रह ज़नो, ॿुधायो असांखे अड़े रह ज़नो। ही वतन आ सुञाणप अज़ल खां असांजी, सदन जा नाता छिनो कीअं पलनि में, सदन जा नाता छिनो कीअं पलनि में। असां लाइ त दुबई वतन जी मिटी आ, खसे देस अहिड़ी धन खां किटी आ, असां लाइ ग़रीबी सभिनि खां सुठी आ। असीं रब आराड़ी ते जीअण खूब ॼाणूं, कड़ो नीरो कातल पीअण खूब ॼाणूं। छिने ऐं छपने जूं कथाऊं रखूं था, छने ऐं छपने जूं कथाऊं रखूं था। असीं देस पंहिंजे सां वफ़ाऊं रखूं था, अञा कहत ॾुकारनि खां डुना कोन आहियूं। अञा थक थूहर ते भञन भी था ॼाणूं, अञा थक थूहर ते भञन भी था ॼाणूं। अञा पेर उघाड़े उस में लुछूं था, अञा वण अवां जा वॼाए सघूं था। असीं देस पंहिंजो बचाए सघूं था, असीं हूं मोरनि ऐं ढोरनि जा आशिक़, असीं हूं मोरनि ऐं ढोरनि जा आशिक़। असीं हूं वणनि ऐं धणनि जा वारिस, असीं अक फुलनि खे नथनि सां था भेटूं। असीं गुल रोहीड़े गले हार पायूं, असीं अक फुलनि खे नथनि सां था भेटूं। असीं गुल रोहीड़े गले हार पायूं, असीं खीर उठनि जो ख़ुशी सां था ॾोकियूं। असीं निम घोटे ॿरनि में पीयूं था, असीं निम घोटे ॿिरनि में पीयूं था। असीं पंहिंजे कखाउनि घरनि में जीऊं था, असीं कीअं भुलायूं भिटनि खे भलाड़े। असांखे लॾाए अवी छो कढो था, असांखे लॾाए अवी छो कढो था। इहो सोन कारो असांजे कननि खे, छिनी नेठि छिनंदो अबाणे वतन खे। वॾो नांग वहशी कखींदो सभिनि खे, उन्हीअ खे नथण लाइ पिया आवाज़ उथारियूं। अवां खां बचण लाइ ख़ुदा खे पुकारियूं।